बोलिए सियावर रामचंद्र की जय। तो देखो, रामचरित मानस कथा संकेत करथे, दशरथ जी महाराज ला संकेत करिस, कथे कि भाई, तोर जीवन में बहुत अकन अइसे राम कथा के आगे हे, जेला समझना हे। बोले सियावर रामचंद्र की जय। जीवन भैया, चुप बइठे ते, 1 मिनट चुप बइठे। चुप बइठ कहाथंव ना, नहीं फिर जाबे। बोले सियावर रामचंद्र की। देखो, मानस संकेत करथे हम सबके जीवन में कि हमला रहना कइसे, बोलना कइसे, सुनना कइसे, समझना कइसे। कुछ चीज अइसे हे जेन ला अपन जीवन में अपना के हम अपन अच्छा काम ला, अच्छा जीवन ला बना सकथन। किस दशरथ जी महाराज राम ला राजा बनाहूं किस, त दशरथ से चूक कहां होइस? देखो, ध्यान से सुनना हे, चूक कहां होथे किस आदमी से, छोटे छोटे किस चूक कहां होथे, ओला समझना अउ सुनना अइसे किस हे, अउ सुने के बाद किस, सुने के बाद अपन जीवन ला संवारना किस। कइसे? दशरथ जी महाराज राम ला राजा बनाहूं अइसे किस, त राम ला राजा बनाहूं किस ना, त राम ला पाए बर का करे? देखो, राम ला पाए बर राम करा भक्ति होना जरूरी हे कि राम ला पाए बर भक्ति किस, भक्ति का चीज के? भक्ति होना जरूरी किस हे, का चीज के भक्ति किस हे? श्रद्धा भक्ति के साथ राम ला अगर पाना चाहे तो वो इंसान ला राम हा मिलथे किस, ओला राम मिलथे किस। अउ जेन श्रद्धा भक्ति से नहीं पाना चाहे ओला राम मिलने वाला नहीं किस। तो कइसे श्रद्धा भक्ति? श्रद्धा भक्ति ये, दशरथ कर एको झन लोग लइका नइ रिहिस त अपन कुल गुरु वशिष्ठ कर गिस, जाके बाद में चार फल चढ़ाए गिस। चार जगह में खाली हाथ नहीं जाना चाहिए, चार जगह। देखो ध्यान से सुनना हे, चार जगह। भगवान के दरवाजा में खाली हाथ नहीं जाना चाहिए, कुछ नहीं तो कम से कम फूल लेके जाना चाहिए। भगवान कर तीन चीज चढ़ाना किस का? पत्रम पुष्पम फलम। पत्रम पुष्पम फलम। पत्र माने तुलसी के पान, बेल के पान, पत्र। वो नहीं हे ना, त स्वयं ला पात्र बनाना चाहिए, पात्र, पात्र किस। नहीं तो फिर देखत हस नहीं, ललचाहा बर लाल चाहा, नी पियइया बर दूध के, हबर हबर पी डरिस अक्कल के ना बूध के किस। बस इसने जमाना। एला कोनो सियान मन बहुत के कथे का, मन ला बांधे नहीं सकत तो कम से कम ढिलिया मत किस। मन ला बांधे नहीं सकत तो ढिलिया मत किस। अगर चुपचाप नहीं बइठ सकत त दारू पी के मत चिल्ला मत किस, दारू पी के चिल्ला मत किस। बहुत बहुत सावधानी के साथ बताए हे मानस ला किस। राम कथा ला सावधान होके सुने ना, ओकर जीवन के व्यथा ला दूर कर सके। त तीन चीज के हे, पत्रम, खुद ला पात्र बना के, भगवान के दरवाजा में जाथस ना, भगवान के दरवाजा में पात्र रखिस, पात्र। काकरो सामने जाथस ना तो काकरो सामने मुड़ी करिया के जाके तोला जरूरत मत पड़े, सिर उठा के चले किस, ये किस पात्र बन के पत्ता धर के जा। पत्रम पुष्पम, पुष्प माने फूल लेके जा भगवान के दरवाजा में किस। फूल नहीं हे तो मन ला सुमन बना, सुंदर मन बना के। आदमी छल कपट राग द्वेष करके कोई भी संसार के पूजा कर ले किस, कोई भी पूजा, ओकर पूजा कभी भगवान स्वीकार करने वाला नहीं किस। चाहे लाखों खर्चा कर ले किस, छल कपट करके पूजा करी। भगवान के दरवाजा में दू ठन नरियर धर के जाथे, भगवान मोर धान बने होय, ओकर धान ला भूरा महल चूहा के दे कहे तो ओकरो धान नहीं होय किस, ओकरो नहीं होय। ते दूसर बर खांचा खोजबे त सर्वे भवन्तु सुखिनः, संसार ला कहे गे, सब में मैं हों, हे भगवान, सब सुखी रहित महूं रहूं, सब में मैं हों, मैं सुखी रहूं अउ सब झन दुखी रहे, त भगवान तहूं दुखी देखिस। ये जीवन के गाथा हे, ये जीवन के गाथा। पत्रम पुष्पम फलम, फल लेके जाना चाहिए। का फल? कर्म के फल। ते रात दिन ते चोरी करत हस, बदमाशी करत हस, छल करत हस, कपट करत हस, अउ भगवान कर कबे भगवान मोर घर धन भरे रहे, त तो लागत थोड़े भरे रही किस, बिल्कुल भरे ना किस, बिल्कुल धन नहीं भरे रहे। तीन चीज पत्रम पुष्पम फलम लेके जाना चाहिए। चार जगह जात हे ना तो भगवान कर कुछ ना कुछ ले जाए। सबसे पहली भगवान के घर, मित्र के घर, गुरु के घर किस। भगवान के दरवाजा में, मित्र के घर में, गुरु के पास किस। जब भी जाए ना तो कुछ ना कुछ लेके जाना चाहिए किस, खाली हाथ नहीं जाना चाहिए किस, कुछ ना कुछ जरूर लेके जाना किस। अउ जे आदमी ह चुपचाप जाथे, खाली हाथ जाथे, वो खाली हाथ आथे किस। दशरथ चार फल लेके गे रिहिस, चार बूंद आंसू गुरु के चरण में चुहारिस, भगवान मोर कर लोग लइका नहीं किस। त ओला चार फल के वरदान मिले रिहिस, चार झन बेटा के, चार फल में चार बेटा, अर्थ, धर्म, काम अउ मोक्ष, चार बेटा किस, राम, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न किस। उही दशरथ जब राम ला राजा बनाहूं किस ना, त खाली हाथ गे, कुछु धर के नी गे रिहिसे। गुरुदेव कर जाके आदेश करे, कथे का, गुरुदेव, सुन मुनि नायक, राम सब विधि लायक किस। गुरुदेव, राम ला राजा बनाना हे किस। गाबो। हाँ। एक बार जोरदार ताली जागेश्वर बर। चोला माटी के हे राम के फरमाइश करे त बिल्कुल लगाही। एक कनिक बाद ये प्रसंग ला मैं समेटहूं कि 2 मिनट में। ध्यान से सुनना हे। देख, आदमी एक झन फल लेके गे रिहिसे, त केला लेगिस, ओ केला ले बर गिस, भगवान का चढ़ाहूं कहिके, केला ले बर गिस। केला ले बर गिस ना, त पूछिस, "भैया, कतका दर्जन?" कि त 80 रुपया किस, 80 रुपया दर्जन किस। ओ भगवान में चढ़ाए बर हरे गा, कम वाला किस। ध्यान से सुनना ना, भगवान में चढ़ाए बर कम वाला किस, ये 40 रुपया वाला हे किस, त अउ कम वाला नहीं किस, ये हे 10 रुपया वाला किस, 10 रुपया दर्जन में मिलही, लेकिन खाए के लायक नहीं किस, केवल चढ़ाए के लायक हे किस। ओ आदमी ह 10 रुपया दर्जन वाला केला लेके भगवान के दरवाजा में गिस अउ 10 रुपया केला चढ़ाए के बाद में ना एकदम दंडवत होके भगवान कर किस, "भगवान, मैं दुनिया के छल, कपट, राग, द्वेष सब ला छोड़ के एक पल तोर ध्यान करत हूँ।" काबर कोनो कहे, "एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की आध, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध।" हे भगवान, मोर कोटि कोटि अपराध ला ते काट देबे, मैं तोला एक दर्जन केला चघात हूँ, मोला एक झन सुंदर अकन बेटा देबे किस। भगवान ओकर पूजा स्वीकार कर ली। तथास्तु कि साल भर के बाद में एक झन बेटा होइस ओकर घर, एक झन बेटा। अउ बेटा होइस ना, तब बेटा होइस हे, तब बेटा होए के बाद में ओ आदमी ला रोए ल पड़ गे, बहुत दुख होइस। का दुख होइस हे? दुख ए पाय के होइस हे, ओकर लइका एकदम पिलपिलहा रहय, एकदम पिलपिलहा, लुदुर लुदुर, एती आहे, एती गोड़ आहे, एती हाथ रहे, लुदुर लुदुर करत रहे किस, कुछ नहीं कर सके किस, एकदम पड़े रहे किस। ओ आदमी भगवान कर ओ लइका ल धर के चल दिस। अउ जाए के बाद में ना मनमाने गोहार पार पार के, "हे भगवान शंकर, हे भगवान शंकर, ते देस ते बने करे, लेकिन अइसने काबर देस? अगर तोला नहीं देना हे ते मत देते, एकर कारण मोर जीवन में दुख दे देते हे" किस। ओतका आर्त बात ल सुनिस ना, त शंकर भगवान तुरंत प्रकट हो गे। अउ प्रकट होए के बाद में कथे, "बेटा, काबर रोथस तें रे?" किस। "काबर तोर जइसे कोनो नहीं मांग रिहिस मोर कर कि भगवान मोर पाप ला मैं मानत हों, मैं पापी हरों, फिर भी मैं तोर करा वरदान मांगे ला हों" किस। त वरदान मांगे ला हों, त तोला वरदान देंव कि, त भगवान, मैं तोला बेटा मांगे रहे हों, त इसने पिलपिलहा मांगे रहे हों का कि, त ते केरा चघा रहे ते कइसे रिहिस? ते केरा चघा रहे ते कइसे रिहिस? 60-80 रुपया दर्जन वाला छोड़ दे, भगवान ला नहीं देंव कहिके, 40 रुपया दर्जन वाला छोड़ दे, नहीं देंव कहिके, केला चघा रहे तहूँ पिलपिलहा रिहिस बेटा के, खाए के लायक नहीं रिहिस। त जइसे करे, जइसे जइसे घर द्वार तइसे तइसे फइरका, अउ जइसे जइसे दाई ददा तइसे तइसे लइका किस। अपन करनी आप के, महतारी के ना बाप के किस। जइसन बोबे तइसन लूबे किस। ते केला जइसे चघाए उसने पास किस। दशरथ जी महाराज हा एको फल नहीं करिस। गुरुदेव को जाके आदेश करिस, "गुरुदेव, राम सब प्रकार के लायक हे।" त गुरुजी ल बताए के जरूरत नहीं पड़े, लइका कतका कहे, अंग्रेजी में कतका मार्क्स लाही ओहा, गणित में कतका लाही, हिंदी में कतका लाही, विज्ञान में कतका हे, ओला जानथे गुरुजी, ओला बताए के जरूरत नहीं पड़ेगी। लेकिन राजा दशरथ आदेश लगाए, गुरु कर खाली हाथ गिस, तेकर सेती राम के राज अभिषेक नहीं होइस। लेकिन राम ला राजा नहीं बने के पीछे अउ बहुत अकन कारण हे, वो कारण रखे रहतेन, लेकिन समय संकेत करत हे। अउ समय के साथ साथ देखो कुछ कुछ मन के भाव हे, वो मन के भाव ल पूरा करवाओ। इही कर ले वाणी विराम, कथा ल विराम करत हों, त्रुटि हो सके ले क्षमा चाहत हों, लेकिन मानस के जेन पावन प्रसंग ले छगेश भैया खोले रिहिस ना, बहुत अकन प्रसंग अइसे हे जेला हमर जीवन में संकेत करथे, सुनना समझना हे अउ अपनाना हे त जीवन जरूर तर जही। ये रामचरित मानस कथा हे। इही कर ले वाणी विराम, त्रुटि के लिए क्षमा चाहत हों। आओ, आप सबके दू चार ठो फरमाइश हे तेला पूरा करही।